जलेसर देखल मतदान। लोकतंत्र में जनता बन के उतर गई भगवान जलेसर देखल मतदान। कि भर भर ओट बरिसल घोरल सगरी पिसल पिसान जलेसर देखल मतदान। उतरल देख ल चढ़ल भड़ेरी आ बुर्बक नइखे भेड़ करेड़ी। माँ पतरा में रात निहारे ऊपर गगन के चांद जलेसर देखल मतदान। कि कमल नयन हाथी के छनलस विश्वकर्मा के आन। कमल नयन हाथी के छनलस विश्वकर्मा के आन। अब पहिया के पहचान बिगड़लस अपने कुल खानदान जलेसर देखल मतदान। हथवा तोना मांग बहोरलस अपने धोलस मांग। कि हथवा तोना मांग बहोरलस अपने धोलस मांग। आ भस्मा बन के भस्म करौलस हथवे के पहचान जलेसर देखल मतदान। कुछ लोग बहुत बेनबाजी भी कैले इनमें कि धन्यवाद गदहा चिन्हवैया। कि धन्यवाद गदहा चिन्हवैया आ गदहे नचलस ताता थैया। आ झूम गई जनता गदहा के सुनलस जब सुरतान जलेसर देखल मतदान। जलेसर देखल मतदान। चूना खैर बुआ बबुआ के। कि चूना खैर बुआ बबुआ के कचरा नाखू पान जलेसर देखल मतदान। मुदई के ललकार भई मारल सब लोग ठहाका। मुदई के ललकार भइल मारल सब लोग ठहाका। आ नोटबंदी के लाइन कैलस भागवा रंग के पाका। ईवीएम तो निर्जीव कैले ओट के चोट हरान जलेसर देखल मतदान। एग्जिट पोल से पोल न खुलल। एग्जिट पोल से पोल न खुलल। गुणा गणित विश्लेषक लोग के कैल धैल अपने सब भूलल। लीप पोत सब भइल बराबर मीडिया के अनुमान जलेसर देखल मतदान। चेत चेत चीन के बंद भइल बा मोरनी बहल ब्यार। आ चिन्ह से मर्दे महापुरुष ले ले बा अवतार। बड़ी नया भारत के देखो जारी भइल फरमान जलेसर देखल मतदान। जलेसर देखल मतदान। सबकर साथ विकास संभरले। कि सबकर साथ विकास संभरले जोगी देखो कमान जलेसर देखल मतदान। जलेसर देखल मतदान।